सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राज्य भर में नगर निकाय के चुनाव अक्टूबर महीना में करावल जा सके हे। चुनाव के घोषणा सितंबर में हो सके हे। दिल्ली में किसान सभे के महापंचायत के चलते 5 किलोमीटर लम्हर लाइन लग गेलक। सुरक्षा के हल पुख्ता इंतजाम। दिल्ली के उप मुख्यमंत्री मनीष सिसोदिया कर रहलन हे दावा कि भाजपा देलक हल उनकरा आप छोड़े के ऑफर। जेएनयू के कुलपति कहलन कि कोई भी भगवान ऊंच जाति के न हथ। बाढ़ से देश के कैकन राज्य अस्त व्यस्त हे। मध्य प्रदेश में तो कैकन जगह स्कूल कॉलेज बंद कर देवल गेल। जूनियर इंजीनियर से 40,000 घूस लेत सहायक अभियंता सीताराम सहनी के पुलिस गिरफ्तार कर लेलक। हाथ में तिरंगा लेले शिक्षक अभ्यर्थी के एडीएम विधि व्यवस्था के सिंह हैवान लेखा लाठी से पीट रहलन हे। ई वीडियो तेजी से हो रहा है वायरल। चीन में भेटायल 600 बच्छर पुरान बुद्ध के प्रतिमा। ताइवान में तेल लेवे के बहाने उतरल दक्षिण कोरिया के कैकन गो लड़ाकू जहाज। अमेरिका में पुलिस अश्वेत के साथे कैलक बर्बरतापूर्ण व्यवहार। चीन भारतीय छात्र और व्यापारी के दे वीजा। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार गया विष्णुपद मंदिर में कैलन पूजा अर्चना। पितृपक्ष मेला के तैयारी के कैलन समीक्षा। अब फल्गु में रहत सालों भर पानी। इमामगंज के कुई बार में नवनिर्मित तालाब में डूबे से चचा भतीजा के हो गए मौत। प्रज्ञा भारती के एलकेजी के छात्र मयंक के बस से कुचल के हो गए मौत। ये हफ्ता दिन में गया जी में दूसरा घटना है। और अब कुछ खेल के समाचार। तीसरका वनडे में भी भारत जिम्बाब्वे के 13 रन से हरा दिलक। शुभमन गिल बनौलन 130 रन। सीरीज भारत 3-0 से जीतल। भारत के युवा ग्रैंड मास्टर प्रज्ञानंद नंबर 1 कार्लसन के हरौलन, बाकी खिताब कार्लसने जीतलन। एशियाई वॉलीबॉल में भारत के भेटायल कांस्य पदक। पाकिस्तान में 17 बच्छर बाद इंग्लैंड फिर से खेलत टेस्ट। एम्बापे फ्रांसीसी लीग मैच में 8 सेकंड में गोल कर दिलक। हालांकि विश्व रिकॉर्ड न है, विश्व रिकॉर्ड है 2.1 सेकंड में गोविंद स्टोक्स के नाम है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 1-2 दिन में पानी बरस सका है। देश के कैकन जगह में पानी बरसने से जीवन अस्त व्यस्त है, तो कैकन जगह पानी बरस देना है। उन्हें कोरोना भी बढ़ रहा है, कोरोना से भी सावधान रहते हैं। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।